सरपंच बनाना हे, माई पिल्ला मिल के सरपंच ला जिताना हे, गांव के विकास ला कराना हे हमर गांव म। सरपंच ह बनही तन गोदी चलाही, गोदी के पइसा ला गड़ा गड़ा खाही। सरपंच बनही तन गोदी चलाही, गोदी के पइसा ला गड़ा गड़ा खाही। हमर गांव म, हमर गांव म सरपंच बनाना हे, माई पिल्ला जिताना हे, पइसा ल अउ खाना हे हमर गांव म। लाखा टोला जाना हे, माल पौवा खाना हे, कोनो ल नइ बचाना हे हमर गांव म। कइसे बे भोभला, एकदम चिरो बरो गावत हस गाना ला? काय गाना गावत हस रे? अबे तुमन नइ जानो बे साले, सरपंच मन बर ना बेटा मैं गाना निकाले हूँ एक नंबर वाला, उही मन ला सुनाहूँ भाई, मैं तुमन ला नइ सुनाहूँ अभी। बेटा पइसा कमाहूँ पइसा, यही ला ना तुरंत रिकॉर्ड करहूँ अउ सब्बे सरपंच ला ना बेचहूँ, हाँ, 500-500 म बेचहूँ अउ कता। अरे भाई भोभला, त हमरो मन बर बना दे ना यार गाना ला, हमू मन पइसा कमा लेबो एकात कन। त तुमन ला नइ आय जी गाना गुना गाय बर? तहू मन तो बना सकत हो ना, तुहरो तो मुंह कान हे, सारे पूरा तुहर दिमाग में गोबर भरा हे का रे? नइ आय तेकर सेती कहात हन रे भोभला हमला गाना उना गाय बर, नहीं साले तोला किथे रे आय, तोला हमर गांव के सरहा कुकुर ह नइ पूछे साले, हमन पूछतेन तोला रे। मैं जानत रहूं रे साले, आय, अइसने किही, अइसे किके, तेखर सेती मैं तुहर बर गाना नइ बनाऊं, हाँ। साले, हम ना पूरा मिल बांट के खाबो पइसा ला, हम तुमन ला देबे नइ करन हम, हाँ। तैं ह तो बोले रहेस ना, हैं? सबे झन के पइसा ला मस्त मिल बांट के खाबो अइसे किके, अउ साले देख ले, अब एके झन खाहूं कहाथे। देखत हस बे नंदू, हैं? साले ने पार्टी चेंज कर लिया, देखे? हाँ यार भोभला भाई, ये तो पूरा गलत बात हे यार। हाँ, हाँ, अइसन नइ हो सके भाई, नहीं तो हमन ना वो सरपंच मन ला जाके बता देबो, तोर पइसा ला पूरा खावत हे अउ प्रचार कखरो नइ करत हे किके। जाओ बता दो साले हो, तहू मन ला नइ मिले, हमू ला नइ मिले, ओका पइसा ला, पइसा के का भूखे हन का रे, आय रे, हैं, बता ना, साले मैं अपन जांगर में ना मिस्त्री काम करके कमा लूं फेर बे, अइसन तुमन बताहू ना गद्दारी करहू त मरहू सारे, तोही मन, हमला काय करना हे। ले रे सारे, तहीं खा ले पइसा ला, लेकिन प्रचार के पइसा ला तो आधा आधा देबे हमन ला। मैं कब केहेंव भाई तुमन ला पइसा नइ दों किके, आय? प्रचार के पइसा पूछ सब्बे झन के रे भाई, लेकिन ये ना मोर सुअर के पइसा हे भाई, एला तो मोर रखे ल लगही ना। ले रे भाई, तोला काय किबो अब, सुअर के पइसा हे कि 70, ले भाई रख ले बे ओका, तैं तो हमर बर गाना उना कहीं नइ गात हस। सोचबो भाई, हमू मन एकात कन हल्का फुल्का गाना उना गाय बर, तब बताबो तोला। देख भाई, अब उसन किहू ते नइ बने भाई, तुहरो भगवान ह मस्त मुंह कान दे हे, सुअर दे हे, तहू मन गाना उना गाव भाई, अउ तहू मन पइसा कमाओ, हे नहीं? अब मैं कइसे कट रहूं भाई, महूं तो छेरी मुतिल पी के महूं गाना नइ गांव भाई। महूं ला पूरा मिनरल वाटर पिए लगथे, तेखर सेती तब मोर आवाज ह कन फरी आथे यार, तेखर सेती कहात हंव भाई, पइसा मोला जादा लगथे यार। नहीं तो मोला का हे भाई, सबे भाई त एके चड्डी पहिन के नहान, लेकिन मोला जोर पड़ जाथे ना भाई, तेखर सेती ना मैं चड्डी उड्डी ला चेंज नइ कर सकंव भाई, समझत हो भाई? अब मैं एके झन पइसा रखे लगही यार, प्रचार के पइसा पूरा खाबो संग मा। ले रे सारे भइगे, भइगे, चल जाबो, भेड़ी वाला कका ह ना बलाय हे, जल्दी कुन आहू अइसे कहिके, चुनाव चिन्ह दिही ना आज। हव, हव, आज चुनाव चिन्ह दिही, चलो जाबो, कोन कोन ला काय चिन्ह मिलत हे, हे नहीं? चलो, उही डहर पंचायत डहर चलथन, भेड़ी कका ल धर के। ए साले टूरा मन ह कदे में रुक गे हे यार, आय? कहे रहिसे मोला कि तोर चुनाव प्रचार ला करबो बबा, अइसे कहिके, अउ देख ले कति लुका गे, दिखत नइ हे। डर घलक लगथे गा, धोखा उखा दे दिही कहिके। कइसे भेड़ी वाला बबा, सब फर्स्ट क्लास? तैं ह मोला बता निपोर के, कइसन लेट में आथस? तोला कहे रहूं ना, जल्दी कुन आबे तहन, चुनाव प्रचार के चिन्ह मिलही, तेला देखे ल जाबो अइसे कहिके, तहीं लेट कर डरेस ए मेर। अरे भेड़ी वाले कका, घर म रांधे रहिसे चीला रोटी, त उही न एकन चाय सन पी के आत हों गा खा के, तेखर सेती न एकन लेट होगे जानेस। वाह, त निपोर के मोरो बर नइ लातेस एक ठन, तहूं एकदम तोर कनिहा म दाब के लातेस त कोनो जानतिस घलक नहीं, तहूं निपोर के ला लेतेस का होतिस। चीला रोटी ल सुनथों ना, त मोर मुंहू पार ले एकदम पानी निकल जाथे रे गऊ, मोर रुकासी नइ आय, निपोर के तहूं धार के नइ लाहस। वाह, ए काय बात ए बइहा गतर के? तैं ह सरपंच में खड़े धुन में ह, तैं ह मुही लवा खवा कहिथस, तैं ह हमर सेवा जतन ला करबे अभी, तब तो तोला चुनाव म जितवाबो गा, तहूं अलकरहा गोठियाथस। नहीं बेटा भोभला, उसन बात नहीं, लेकिन कइसे करबे, चीला रोटी कहिथस ना, तहन मोर मुंहू पार ले ना पानी अपने अपन फेंका जाथे रे। ओ पानी ला तैं संभाल के रख रे ददा, तोरे पानी खतम हो जही ना, त मरना हो जही। तोर बर न गा, भेड़ी वाला कका, एक नंबर गाना लिखों गा चुनाव प्रचार बर। अरे, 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 त सुना ना बेटा, काय गाना हे रे? वाह, अइसने सुना दूं, पइसा लगही 500 देबे तब सुनाहूं, निपोर के पूरा ओतना सुरीला आवाज में गाहूं, तोला कहीं लगथे तहीं? पइसा देबे तभे सुनाहूं मैं, हाँ। अरे दुहूं रे, सुना तो तें ह, देहूं, अच्छा लगही त दुहूं, अउ का? ले त चल सुन। हमर गांव में सरपंच बनाना हे, भेड़ी वाले कका ला भारी मतों से हमला विजयी बनाना हे। हमर गांव बर भेड़ी वाला कका ला विजयी बनाना हे, अउ अच्छा से ओला जितवाना हे। भेड़ी वाला कका ह जितही तहन ले दू चार लइका मन ला चुतिया बनाही, सब्बो पइसा ला खसखस ले खाही, अउ गोती माटी ला तो अपने चलाही हमर गांव बर। हमर गांव में भेड़ी वाला कका ला वोट देके माई पिल्ला ओला तो जिताना हे, सरपंच बनाना हे हमर गांव म। गली गली म ओहा विकास कराही, तभो ले आधा पइसा ला थैली डहर खाही। गली गली म ओहा विकास कराही, आधा पइसा ला वो खुद ह खाही, लेकिन कइसे करबो ओला जिताना हे हमर गांव बर, हमर गांव बर सबो झन ला जिताना हे, माई पिल्ला ला खाना हे हमर गांव बर। कइसे गा, कइसे लगिस हे? आय, गाहूं एकदम सुरीला आवाज में मैं ह। अरे हाँ बेटा, गाना तो एक नंबर हे रे, अच्छा गा हस। त दे ला 500 ला, तभे तो बनही गा, दे ला 500 पैसा ला। वाह, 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 ले ना त देबो नहीं बेटा, हैं? अभी का हे, ले देबो, देबो आराम से। वही दे, मैं जान रहो, निपोर नहीं देते हैं मोला, हैं? अउ का त चुतिया बनात हस मोला ते, हैं? मोला दे, मैं नहीं जानों मैं, हाँ, अइसन में ना, मैं नहीं गाहूँ, दूसर सरपंच मन ला ना बेच दूँ मैं गाना ला, हाँ। हाँ, मत बेचबे रे दादा, मैं दूहूँ तोला पैसा ला, तोला मोर ऊपर विश्वास नहीं रे? हवे, हवे, हवे गा। त फेर मैं कहाथों ना पैसा ल दूहूँ कहिके, अब बने ना कोलकी कोलकी में जा जा गाबे ते हैं, बता देथों मैं, हाँ, ये गाना ला। वाह, तहूँ ह भेड़ी वाला कका, कैसे गोठियाथस? ये गाना ला ना पूरा रिकॉर्डिंग करे बर भेजवा रहों मैं, हाँ। रिकॉर्डिंग हो काही अउ तुरंत लगाबो बक्सा उक्सा में, पूरा प्रचार उचार चलही, पूरा तोला जितवाना हे माई पिल्ला मिलके, हाँ। त वो टूरा मन कहाँ रे, हैं? कदे मेर हे सारे मन ह दिखत नहीं हे, जातेन चुनाव चिन्ह ला प्राप्त करे बर। यहू साले मन ह नहीं, वही मेर ले चमरू कका मन के घर में ले संघरा निकले हन कुलर मटकात मटकात। अउ सारे मन ह कदे में न रुत गे साले फुदगुन मन ह ना, आतेच नहीं हे। अउ कैसे भाई भोभला, हैं? पहुंच गए भाई? चुप बे, साले हो बिन अक्कल के हो, सारे मन ला कतना टाइम के बलाहूं, अभी आत सारे मन ह। तुमन सारे हो, तुमन ना लेबर काम नहीं कर सको, तुमन तैसे लगथे। साले हो मैं गद ले बलाथों, सट ले आया करो तुमन ह। सारे हो तुमन ह प्रचार उरचार करना हे हमर भेड़ी वाला कका के, तुमन साले हो इसने करथो बे, जितवाहू धुन नहीं जितवाहू ते। तैं काबर सन सन करत हस भाई भोभला? हमर भेड़ीच वाला कका जीतही, ओला टेंशन नहीं है। चलो जाबो, चुनाव प्रचार के तो बाद में देखे जाही, पहले ओकर चिन्ह चलो झोंक के आबो, काय चिन्ह में खड़े होत हमर भेड़ी वाला कका ह ते। चल ना भेड़ी वाला कका, धरती माँ को चूम के अउ तोर भेड़ी के पाँव पर के अउ चलो चलथन फरहार होके। हाँ हाँ चल बेटा चल, चुनाव चिन्ह ल देखबो तब तो समझ आही, कदे म कामा खड़े होन तेला, चल चल। अरे लागत हे हम भी मन आगेन तैसे लगथे कका, सबले आघू कोनो नहीं आहे। ए हमरो गांव के सरपंच मन ह नहीं, पूरा फुदगुन वाला सरपंच हे गा, जल्दी जल्दी आती तड़फड़ काम ला करतेन किथों त। हाँ यार धुन कर्मचारी मन नहीं आए होही अभी, आए धुन सब झन ला देखत हे, तहन देबो इसे कहाथे चुनाव चिन्ह ला। हाँ हाँ ठीक कहाथस भाई के वैसनेच बात हे। ठीक हे कका, तोला घबराना नहीं है, जब तक हम तोर साथ हन ते विजयी हस, ठीक हे? तैं ह दादा खचर पचर मत करबे, तोर पाछू आगू हमन खड़े हन। हाँ बेटा हाँ, बस अतने साथ दू बेटा। हाँ हाँ मैं खड़ा हूँ बेटा, हाँ। अबे तुमन दोनों झन ए मेर आओ तो पहले तुमन साले हो। ए साले हे, ये मेर बताए बर एला काय होत गा, वो मेर बलात गा। अरे आओ ना रे साले, पहली तुमन दोनों झन आओ ए मेर। हाँ, हाँ, ये दे सारे नहीं, चला रे नंदू। काय ले, बता डर सारे नहीं तो। अरे देख, एके झन सरपंच सर रहिबो त हमन फंस जाबो। हमन खड़े के झन ला करबो, हमन चार झन ला, तभी तीन झन वही, त हमन एकर सर रहिबो ना त फंस जाबो। अइसन में एकरे प्रचार ला करत हे कि ना हमन समझ जी, ओकरे ना हमन ला अलग-अलग खड़े होए लगी सब सन। तभे जानही, ओमन हमरो प्रचार करत हे कहिके, त हमन ला ना पूरा बेवकूफ बनाए लगी हमन ला, जानथस, चुतिया बना खेले लगी हमन ला। अरे वाह भाई चिपरू, ते तो मोर शरीर एक पूरा सीख गए, पूरा राजनीति पूरा सीखत हस ते ह। हाँ, हाँ, चल त वइसने करबो, एक एक झन ना, एक एक झन सरपंच जगह खड़े रहिबो, है नहीं? हाँ, हाँ, तभे बनही। चल, जा नंदू भेज दिही वखर, है नहीं? एखर जगह भेज दे नंदू ला, अउ दूसर ही तेखर जगह मैं चल दूँ। जा नंदू बेटा, ओला संभाल दे रे, हैं? एक झन तो ते खाप दे बोला, जा। हाँ, हाँ, ले बन जी, बन जी। कैसे रे टूरा हो, का के गोठियाथो तुमन अपने अपन? अरे कुछु नहीं गा काका, पूरा प्लान करत हन तोर बर, तोला कैसे निकालना है, कैसे जिताना है कहिके। अउ तेह निपोर के हमन ला काय प्लान करथो किथन, तोर बरे सब प्लान है, जानेस? कि आने वाला तीन झन ला कैसे रोकना है कहिके। तैं ह चुप ना, बस तैं मेर धैर्य रख के खड़े रहा, हमन पूरा संभाल लेबो। हाँ, हाँ बेटा, हाँ, हाँ, मैं खड़ा हूँ बेटा, हाँ, हाँ। कैसे बेटा, दे दिस का रे चिन्हा ला? अभी नहीं दे राम चाचा, ते भी खड़े हो लाइन में, आते छोई बहू मन है नहीं, तबे झन सरपंच मन आही तबे तो दिही गा। त तैं ह तो बोले रहते हैं मोर प्रचार करहूं कहिके रे, अब वहां तोर संगवारी मन कैसे ओखर सन खड़े हो गए हैं? सारे तुमन ह मोला वोट नहीं दूं तैसे लगत हे। अरे ओमन ना रणनीति हरे गा, अइसन में दूसर ला बुला के प्रचार करवा दी वहू ह, है नी? त अइसन में तोर प्रचार ओखर प्रचार में तो दोनों टक्कर हो जी। तेखर ले ना मैं अपने आदमी ला भिड़ा दूं कि ओखर प्रचार उचार ला मत करबे, अउ ते ओला धर धर के घूमबे से, त तोर प्रचार होई त ते जीत जबे। बइहा गतर के सिंपल से बात हे, तहूं समझत नहीं। तहूं भयानक जानथस बेटा भोभला, भयानक राजनीति जानथस। ले त मैं खड़ा होथों, अउ कोन कोन आही तेला बताबे। ए कोई बेरा हे गा, आए तोर आए के, तहूं एकदम आए बाय समय म आथस, जानत हस जब चुनाव चिन्ह ल देने वाला हे कहिके त। बस बेटा भोभला, ए दहीच में रहे हूं बस, ए दहीच में, है नी? तेखर सेती ना जल्दी कुन आ हूं। ले ना, अभी तो अइहा मन भी नहीं आए ना, कार्यालय के सदस्य मन ह, तेखर सेती लेट हो गे बेटा। ले ले, कुछु नहीं, अभी तो नहीं आए, ले जा, बीच में खड़ो होता हूं, हाँ। वाह, त तोर आदमी मन कैसे वहा दे, ओखर मन सन खड़े रे, ओमन मोर प्रचार करही धुन तो ओखर प्रचार ला करही ते। साले मोला तुमन ढेरियात हे तैसे लगत तुमन ला। हाँ, हाँ, पक्का कका, मैं तोला एकदम समझदार होई कहत रहूंगा, तहूं एकर राजनीति नहीं समझत। देख, अगर हमन ओखर प्रचार ला नहीं करबो त दूसर करही, अउ दूसर बने से कर दिस प्रचार ला त हर नहीं जबे तेह। तेखर सेती ना मैं अपने आदमी मन ला लगा दहूं, ओमन इतनी ना फुदगुन बक के ओखर प्रचार ला करत रही, तहां तोला जितवा देबो बइहा गतर के, तहूं एकन दिमाग लगाना गा। भयानक घलक राजनीति जानथस बेटा, ले त मैं खड़ो होत हूं। यद्यप पटेल कका ना कभू नहीं सुधरिस गा, 5 साल हो गेल बनत बनत, लेकिन देख ले आज भी लेट में आए हे। तैं कहाँ मर गे रहे, अभी आवत हस? ओ थोड़ा हो गे रहिस बेटा कन लेट, घर म ना बने से साग बने रहिसे, त बने गचका खा हो रे, एती लेट हो जी इसे कहिके। तैं ह ना खाना ल खाते रह जबे, अउ कोनो दूसर ना सरपंच चुनाव जीत के भग जे, तैं बने फोकस करे ती जानेस। अरे दादा, जितना त मुहीच ला हे रे दादा, तुमन कुछ भी करके मुही ला जितवाओ। अबे तोर आदमी मन कैसे वहा दे, वो सरपंच मन सन खड़े रे, आए? काय हो, टीम उम थोड़ी ना बदल रहो तुमन हा? आहा, सबले होशियार मोला तिही दिखथस पटेल कका, अउ तिही ये वाला सवाल ला पूछथस गा, हैं? ए मन ला ओखर प्रचार में लगा देहूं मैं हा कि चिरो बोरो करही ओखर प्रचार ला, तहन हमन तोर प्रचार ला बने करबो, तहन तहें जीत जबे बइहा कतर के। अब ओखर प्रचार ह थोड़ा नीचे पड़ जही, अइसे कहिके ना, ओला दूसर गांव के मत बलाय कहिके मैं तोर में लगवा देहूं ओला, जानेस? तहूं ह निपोर के, तहन बने कुछ ले निकल जबे, तेहा सरपंच बन जबे, अइसे कहिके गा। अरे वाह बेटा भोभला, तहूं भयानक दिमाग लगाथस, पूरा राजनीति के दांव पेच ल पूरा जान रहे हस। ले त मैं खड़ा होथंव बेटा, हैं? चलो गा, ग्राम के सबे झन, जतना झन प्रत्याशी मन खड़े हे, उखर मन के चुनाव चिन्ह आ गे हे, त आप मन ह अपन चुनाव चिन्ह ला चुने के हुआ हे, ठीक हे? तहन मोला बताहू। ये भेड़ी वाला कका कोन ए, हैं? ओखर चुनाव चिन्ह का रही, जल्दी कुन बताओ मोला। का छाप रखों बेटा, जल्दी बता ना रे। तैं ह ना कका, नरियर के ना खोटली छाप में रहा, साले ना कोनो मांग नहीं सके, ना कोनो दे नहीं सकन हमन, है नी? वइसने करते, उही वाला छाप में रहा। हाँ बेटा, बने कहाथस रे। मोर छाप ला ना साहब, नरियर के खोटली रखबे साहब। हाँ, हाँ, चल अपन अपन जगह में जा, चल, हो गे, चल, फिक्स हे तोर नरियर के खोटली ह। हाँ, ये पटेल कका कोन ए? ओखर का छाप हे, जल्दी बताओ। कैसे बेटा भोभला, का छाप में रखों रे, आए बता तो तेहा। मैं कहिथों कका, गोबर छाप ला रख सारे ला, है नी? गोबर छाप? वो का छाप ए रे टूरा, आए? वो का छाप ए? वहू कोई छाप ए साले? हाँ, हाँ, तोला बने दिमाग वाला समझथों तेहा, पूरा चिरो बोरो हस तइसे लगथे। गोबर ला कोनो मांगही त हमन गद ले दे सकत हन, अउ गोबर ला कोन मांगही, हैं? गोबर ला जेन मांगही तेन ला देबो, है नहीं का? वो गांव घर के आदमी गोबर हे, हैं? अउ का? देवत देवत बर घलक आसानी होही गोबर ला। गोबर का हे गा? ए दे गोबर ला, हगी टप ले दे, लेग, हो गे खतम। हाँ बेटा, बने कहाथस, गोबर छाप ला रखथन, कोनो लेवत देवत घलक नहीं बने, है नहीं? मोर छाप गोबर रख गा साहेब, हैं? गोबर छाप ला रख मोर ला। ए पक्का बाल वाला बाबा कोन ए? जल्दी कुन बताए अपन छाप ला। मोर छाप ला रापा रखबे गा कका, देखे रहिबे ओ, हैं? जितवाबे मोला भैया, रापा छाप में रखे रहिबे। एकदम एक नंबर छाप चुने हस गा, एकदम जान के बढ़िया हे, बढ़िया हे, रापा छाप एक नंबर, एक नंबर। ड्रम चाचा भी जल्दी कुन बताए अपन इहाँ ला। मोर छाप खटिया छाप रही भैया, बने देखे रहिबे, अउ खटिया में सो के ना वोट ला देना हे, ठीक हे? चलो ठीक हे, आप मन के छाप ह मोर जगह आ गे हे, अब आप मन ह ना प्रचार उचार कर सकत हो, ठीक हे? हाँ महोदय, हमू मन चलत हन, अब ना गांव डहर जाके प्रचार प्रचार घलक करे लगही, ठीक हे? छाप ह त मिल गे हे नी, चल त चलत हन गा। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, सब्सक्राइब कर दू। अउ देखो नी, चार झन सरपंच ला कैसे हमन अपन उंगली में घुमा देन। अब 5 साल ले सारे मन हमन ला लूटही, ओखर ले 5 दिन बर हमन लूटबो इसी के संगवारी। ये वीडियो ल बनाए हों, ज्यादा कुछ उहे वाले बात नोहे। जेन आप मन के ग्राम के विकास करवा सकत हे, ऐसे सरपंच चुनो अउ अपन वोट ला खाली मत जान दो। चलो तो संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में। अउ आप मन के मया अउ दुलार अपने पर बने रहे। चलो संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में।